आज हम तोहिन के हमारे स्कूल के लव स्टोरी के बारे में बता जाते हैं। तो हम 8वां क्लास में रहियो और वो छोड़ी रहूँ 7वां क्लास में। ओकर नाम रहो राखी। तो हम का कहते रहिए, ओकर क्लास में डेली जल्दी स्कूल आत लियो, हमके चाबी खोले देवत रहतो, दूरा मने खोले ले स्कूल कर। तो डेली आत रहियो, ओकर क्लास में घुस लियो, पूरा एगो खाली घरे लेते आत दियो, तो उखे लेते आत दियो। डेली जैसे फर्स्ट है ओकरे क्लास के खोलते लियो और सबसे पीछे वो बैठत रहो, ओकर में हमार नाम और ओकर नाम लिखत रहियो। डेली डेली इसने हो गलो। तो डेली आवला, डेली में टावला जान गलो। ओकर बादे बेटा 3-4 दिन होला इसने कोई छोड़ी मने बता दे तो कि वह छोड़ा गेट खोलौला और वह लिखौला कही के कर बाटे बमकला पूरा हमके पूरा गरियात हो दोगला निर्बोसियात नहीं है करे आई ना, स्कूल में पढ़ाई लिखाई करे चाहिए तो प्यार मोहब्बत करे आई ना, पूरा हमके गरियात हो। तो हमके हेडमास्टर घर ले गलो, हेडमास्टर घर ले गलो और सीधे हमके नहीं पूरा मास्टरवा देवा था बिना कुछ जाने। कर बदले लड़की खाता हो ये देखिए मेरा बेंच में पूरा लिख देता है अपना नाम और मेरा नाम। तो मास्टर पूरा और खिसा लो हुआ के 4-5 डंटा पूरा बाम उखड़ा दिलो। रे बाबा का करतली समय। चलो उसकर बाद वो दिन से पूरा भुला गलियो कि का हो प्यार मोहब्बत। से दिन से हम छोड़ दे छोड़ी मन का चक्कर। अगर तो इनके ये वीडियो अच्छा लगल तो जरूर शेयर करबा। मिलियो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जोहार, बाय बाय।